भाई हो चोरी चोरौल भोजपुरी इंडस्ट्री में आज से ना बहुत पहले से चल रहल बा। हाँ हाँ, चोरी चोरौल आज से ना बहुत पहले चल रहल बा। भाई हो आज हम बात कल चाहे खेसारी भैया के एगो गाना लॉन्च भयल है जेकर नाम बा माल के मोबाइल धरा गईल बा। भाई ई गाना आज लॉन्च भयल है इनकर 15 घंटा पहले 1 मिलियन के करीब व्यूज पहुँचे वाला बा। 9,30,000 व्यूज पहुँच चुकल बा। लेकिन भाई ई गाना आज पिछले 4 से 5 महीना में पहले से ही बाज रहल बा मार्केट में। एगो छोटा कलाकार जेकर नाम बा दीपक तिवारी। गाना आप लोग सुन लें। गाना आप लोग सुननी। अब भाई वो दीपक तिवारी एगो छोटा कलाकार हो, लेकिन खेसारी भैया इतना बड़ कलाकार हो के एगो छोट कलाकार के गाना के उठा के गावत हुए और शिल्पी राज भी उमन सपोर्ट करत हैं। भाई वो ई बहुत गलत बा। खेसारी भैया अगर गलती से अगर हमार वीडियो तोहरे पल्ले पहुंच जाई तो हम आपसे रिक्वेस्ट कर चाहब कि आपके भैया पैसा कौड़ी नाम दाम काम शोहरत के कमी नहीं खे। आपके पास एक से एक लेखक हुए, आपके पास एक से एक उम्दा उम्दा कलाकार हो, तो आप काहे छोट कलाकारन के ऊपर सितम ढाहत हैं? बात तो सही है। काहे एकर जवाब आप हमके जरूर दें। काहे से कि ई गाना माल के मोबाइल धरा गईल बा, हमारा जिंदगी में टेंशन छा गईल बा। दीपक तिवारी आज से 3 से 4 महीना पहले गा भैल हुए। ई गाना कहीं न कहीं बाजल भी बा, आदमी थोड़ा बहुत जनते हो। तो आप काहे यह गाना के उठा के गावत हुआ आ गावत भी हवा, तो एकर श्रेय दीपक तिवारी के काहे ना डाला। 2 से 3 साल पहले एगो नील कमल के गाना रहल है लड़का खिलाई की तोहरा के। यह गाना के खेसारी भैया आप उठा के गाय रहा है, लेकिन नील कमल भैया के आप में श्रेय दे रहा है, क्रेडिट दे रहा है कि वाकई में ये गाना नील कमल भाई के बा हम उठा के गाए दिया। तो ये हमारे कोनो बवाल ना भैल है। लेकिन भाई आप दीपक तिवारी जी जैसन छोट कलाकार के काहे इतना मैंने तंग कर चाहत हुआ, मैंने का चाहत हुआ कि भोजपुरी इंडस्ट्री में आपे रहबा का, मैंने का चाहत हुआ कि भोजपुरी इंडस्ट्री में आपे रहबा का। भाई लोग आप लोग वीडियो देखत हैं, आप लोग न्याय करी, वीडियो में कमेंट बॉक्स में कमेंट करिए कि का खेसारी भैया छोट कलाकार गाना उठा के गाए हुए, का सही किए हुए गलत किए हुए। एक साथ आप हमारे चैनल के सब्सक्राइब करें, वीडियो के लाइक करें। मिलत हिला अगले वीडियो में। एंड स्क्रीन में 2 वीडियो शो कर रहा भाई, वहू के जाके देखी और मिलत हिला अगले वीडियो में। तब तक के लिए हर हर महादेव।